नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी। उम्मीद करता नहीं रहुआ सब ठीक ठाक होखा भैया, और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रहुआ सबके बीच में लेके पंडाल वाला गीत माता रानी के। बहुत बढ़िया गीत के रचना कैले बानी, और दिल से बताओ तनी कि एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गा देता नहीं तो गाना पंडाल पर बजी भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कर जा। लेकिन शुरुआत कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रहुआ अगर नया सिंगर बानी और चैनल पर पहली बार आइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर लें। और वह कोनो प्रकार के मैटर लिखवाओगे भैया, हर तरह के मैटर हम लिखीला। जाके हमारे चैनल पर वीडियो देख लेंगे कैसन कैसन वीडियो भैया के बा। कोनो भी प्रश्न सांखत रहुआ कंप्लीटली हमके फ़ोन या व्हाट्सअप कर सकता नहीं। बिल्कुल उचित चार्ज पर हुआ गाना मिल जाए भैया। आज के मैटर देखी कैसे गाँव के बाटे। हरी सोच गइल बावी पंडाल मुरा गाँव के, गुंजता भी न रखली मैया के नाव के। सुनो कि सोच गइल बावी पंडाल मुरा गाँव के, गुंजता भी न रखली मैया के नाव के। भगती में भइल बावे लीन सबके मनवा हो, भगती में भइल बावे लीन सबके मनवा हो। शेर सवरिया क के मयरिया ओइली देवे दर्शनवा हो, शेर सवरिया क के मयरिया ओइली देवे दर्शनवा हो। तो भैया हमसे गाँव में कोनो त्रुटि भले तो क्षमा चाहता नहीं, काहे कि हम गीतकार हैं भैया, सिंगर ना। रहुआ ये गीत के बढ़िया से सजा के गा सकता नहीं। अगर ये मैटर पसंद बा तो ठीक बा, व्हाट्सअप कर सकिले या फ़ोन कर सकिले, नंबर वीडियो पर दे दिले बानी। बिल्कुल उचित चार्ज पे गीत रहुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। और कोनो भी पर्सनल सॉन्ग चाहिए तो बोलो भैया। और वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब। चैनल पर पहली बार आए भैया तो रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज। हर हर महादेव।